आकाशवाणी एट 90। मैं अंकिता देवांगन, सब्बो झन ला मोर राम राम, जय जोहार। आकाशवाणी के 90 बछर पूरा होए बर सब्बो झन ला गाड़ा गाड़ा बधाई। ए हर हम सब्बो बर गर्व के क्षण हावे कि आकाशवाणी हर 90 बछर ले देश अउ दुनिया में भारत के आवाज ला सफलतापूर्वक पहुंचाइस हे। ए हर एक महत्वपूर्ण अवसर हावे अउ ई मौका में हमन आकाशवाणी के योगदान ला सुरता करत हन। आकाशवाणी हर हमेशा देश ला सूचना, मनोरंजन अउ सांस्कृतिक कार्यक्रम मन ले जोड़े हावे। ए हर अपन स्थापना के बाद देश के सांस्कृतिक सूचना अउ प्रसारण इतिहास में महत्तम भूमिका निभाइस हे। आकाशवाणी हर न केवल एक प्रसारण सेवा ए, बल्कि ए हर देश के आवाज भी ए, जौन हर पीढ़ी दर पीढ़ी लोगन मन के दिल म गूंजत हावे। 90 बछर पूरा होए खातिर हमन आकाशवाणी के जम्मो कर्मचारी मन ल बधाई देत हन। एहर हर हमेशा आगू बढ़ाइस अउ अपन भूमिका महत्वपूर्ण राखी। इही आशा अउ विश्वास के संगे संग भविष्य में भी इसने प्रकार के देश के सेवा करत रही। एक बार फेर ले मैं रायगढ़ के आकाशवाणी टीम ला बहुत बहुत बधाई देत हौं। धन्यवाद।